जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों परी, सीजी ब्लॉग में स्वागत करत हों, जोहार करत हों। तो संगवारी हो, आज संडे हे अउ देखो मैं बनाना स्टार्ट नहीं करे हों कुछ भी, ना खाना ना सब्जी। तो संगवारी हो, रात के मैं सब्जी बनाए रहेंव संगवारी हो, वो वाला का कहथे ओला, झुनगा आलू है ना, तो झुनगा आलू बचे तो नींद भी लगथे। तो संडे हे तो नींद लगथे ना, तो मैं कहत हों कि झुनगा आलू में रोटी दे दिया जाए मरावी जी ला, है ना, नाश्ता के रूप में। तो मैं देने वाला हूँ, है ना, तो चलो आप मन बने रहो। तो चलो संगवारी हो, रोटी अउ सब्जी लेके जात हूँ मैं, है ना, अपने जगह। ए लो जी, पंखा बंद कर दो। पानी। आजा मेरे माही, तेरी याद आ गई। ये लो पानी, रोटी, सब्जी। तो संगवारी उठो ना जी। तो संगवारी हो, आप मन सोचहू मत कि सो के उठ के खात के क्या ब्रश व्रश कर चुके हो, है ना? बस इसने उंडे ठंडी लगत हे कहिके, अब मैं खाहां अभी मुर्रा, मुर्रा नहीं, मुर्रा लड्डू। तो ए मुर्रा, ठीक है? तो खाओ ना, खाओ ना। फिर मैं खाने फिर जाऊंगी, नहीं खाओगे तो खा देती हूँ। तो संगवारी हो, मैं खाहां मुर्रा लाड़ू। अब कौन कौन ऐसे लाड़ू खाता संगवारी हो, कमेंट करके बताहू। लाड़ू तो अधिकतर लाड़ू तो अधिकतर सब कोई ला पसंद रहिथे संगवारी हो, काला लाड़ू पसंद रहिथे। बचपन में तो यही ला ज़्यादा खात रहेन हमन, बाजार जब भी जाए तो यही ला लावा संगवारी हो, है ना दे। ये फूट गया लाड़ू है दे, देखो ये। संगवारी हो, चलो मैं अभी खाना अउ सब्जी बना रहे था, सब्जी बनाने वाला हूँ संगवारी में भाजी। ये देखो भाजी, यह चेज भाजी संगवारी हो, आप मन देख सकत हो। और मैं एला बनाने वाला हूँ प्याज मा, एला भुंजिया बनाहां संगवारी हो, है ना। और एक साइड चढ़ा मैं खाना और एक साइड में सब्जी। तो चलो संगवारी हो, आप मन भी मोर साथ में जुड़े रहू और ये वाला रेसिपी देखू। पता नहीं मैं फर्स्ट टाइम बनात हस ना, कैसे बनी मैं नहीं जानता संगवारी। तो चलो संगवारी, हाँ चलो ठीक। संगवारी हो, आप मन देख सकत हा, कढ़ैया हो गई गरम, अउ मैं एमा डालत हव तेल संगवारी हो। त संगवारी हो, अब मैं डालहूँ, आप मन देख सके संगवारी हो, मैं ह डाले हव एमा प्याज। प्याज ला अच्छी तरह से एला लाल होत तक एला भूंजना है संगवारी हो, भूंजना है एला, है ना। एला मैं लाल करत हव भूंज भूंज के। काय संगवारी हो, अच्छा पके हे त अच्छा लगथे, है ना। फोरन में संगवारी हो, अब मैं एमा डालहूँ संगवारी हो टमाटर। काबर के संगवारी हो, मैं एमा बनात हव अभी भाजी, चेज भाजी, सफेद वाला संगवारी हो, है ना, सफेद चेज भाजी। त एमा मैं डालहूँ भाजी, चेज भाजी संगवारी हो। हाँ संगवारी हो, अउ कोन कोन मन इसने टेक्निक से बनाथा तेला बताहू, है ना, कमेंट करके। त मैं तो इसने ही बनाथव संगवारी हो, आप मन देख सकत हा, मैं भुंजिया ही बनाथव। एला खट्टा म, लाल वाला खट्टा म बनाथव संगवारी हो, अउ ए वाला लाल, ए सफेद वाला ना, मैं इसने ओमा बघार देथव, मतलब कि ओला तड़का लगा के बनाथव, है ना। फोरन डाल के, मतलब कि तड़का नहीं, फोरन डाल के बनाथव मैं एमा। देखत हव संगवारी हो, कतना कन दिखत रहिस अउ कितकी कन होगे। अभी अउ कम होही संगवारी हो, देखत रहू आप मन। अब एमे मैं डाल दूँ संगवारी हो नमक, जो कि नमक डालहूँ त वो अच्छी तरह से पकही। त आप मन देख सकत हव संगवारी हो कि किस तरह से मैं सब्जी ला बनात हवं, है ना। त संगवारी हो, अउ देखत हव संगवारी हो, कतनी कन कम होगे, ए दे, देखत हव संगवारी हो। अउ एक साइड बनात हव संगवारी हो मैं हा खाना, जो कि खाना हा डबकत हे संगवारी हो, है ना। त मैं एला खोए बिड़ गे हव। त संगवारी हो, आप मन देख सकत हव, मैं दोनों कति चम्मच चलाते हुए, अउ कितनी कन कम होगे देखत हव संगवारी हो। अउ हाँ संगवारी हो, बने के बाद एकदम मस्त टेस्टी लगे रहिसे। अउ आप मन इसने एक बार बना के जरूर देखो, या फिर बनात हो भाई, है ना, मैं तो इसने बनात हव, अउ अच्छा भी लगथे, हाँ। तो फिलहाल तो अब सब्जी बन चुकी संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आप मन देखो। संगवारी हो, फाइनली सब्जी बन चुकी है और ये देखिए, अउ ए साइड बनत हवय खाना संगवारी हो, अउ ए साइड हवंव मैं ब्लॉगिंग करत ना संगवारी हो। संगवारी हो, चलो मैं खाना ला पसार लेता हूँ, ओकर बाद में, हाँ, तब के लिए आप मन मोर ब्लॉग में बने रहू संगवारी हो। संगवारी हो, आप मन देख सकत हा, हमन दोनों कोई आए हन छत ऊपर, अउ मरावी जी घूमत संगवारी हो, अउ मस्त हवा चलत संगवारी हो। वाह, आप मन ला पता नहीं चलत रही, पर ना हवा चलत संगवारी, बहुत ही अच्छा लगत हे। अउ आप मन देख सकत संगवारी हो, घटा घटा घटा, बहुत साइड, कौन सा जगह था? रायपुर दे साइड ना जी। ए संगवारी हो, ए साइड बहुत घटा छाए, लेकिन ना कैमरा से नहीं दिखत है ना, तो बहुत ही अच्छा लगत है, हवा चलत है संगवारी हो। देखो, डोलत हे, अब मतलब पता नहीं चलत है, लेकिन ना डोलत हे, मैं जब दिखाथंव ना तो डोलई ह बंद हो जाथे, तो वो हल्का हल्का सा बंद हो जाथे, है ना। तो संगवारी हो, बहुत ही अच्छा लगत है, मोला तो मस्त लगत है। अउ आप मन कति बादल छाए हे कि नहीं, अउ पानी गिरिस कि नहीं संगवारी हो? ए साइड तो हमन, मतलब कि दोपहर में सोए हन, त पानी गिरिस हवय, अउ ना नहीं जानत, अउ ना थोड़ा थोड़ा पानी, मैं जब पानी भरत रहेंव संगवारी हो, है ना, नल खुलिस त पानी भरत रहेंव, त ओतना टाइम भी थोड़ा थोड़ा गिरिस हे पानी, त मैं वीडियो नहीं बना पाए हूँ, काबर के संगवारी हो, ओतना टाइम मैं सोए रहेंव, अउ ओतना टाइम का संगवारी हो, मैं काम करत हूँ, अउ काम करत करत अपन मोबाइल तो छू नहीं सका ना, गीला रहता। त बस संगवारी हो, बहुत ही अच्छा नज़ारा है, आप मन देख सकत है। ये देखो संगवारी हो, बहुत ही सुंदर नज़ारा, मोला तो अच्छा लगता है। त मैं आया हूँ, त मैं सोचे आप मन ला भी दिखा देना चाहिए, है ना? लेकिन दिखा दे संगवारी हो, तो चलो मैं आप मन ला बैक कैमरा से दिखा, है ना? संगवारी हो, ए साइड घटा दिखत रहिस, त मैं आप मन ला बतावत हो कि ए साइड घटा है कहिके संगवारी हो। त मोला घटा रहिस हे, त बहुत ही अच्छा लगत रहिस हे, मतलब कि संगवारी हो, आप मन समझ सकत हो कि मस्त घटा कर रहिथे अउ मस्त फोटो वोटो खिंचा, वीडियो वीडियो बनाबे, त बहुत ही अच्छा रहिथे संगवारी हो, है ना। त ओही सब ला बतात रहो कि मस्त आज मौसम करे हे कहिके संगवारी हो। तो चलो संगवारी हो, हमन वीडियो ला आगे देखबो। तो का बोला संगवारी हो, समझ नहीं आते। त मोर आज के ब्लॉग बस अतनी तक रही संगवारी हो, है ना। तो का बोला, है ना। तो संगवारी हो, अगर ये वीडियो आप मन ला अच्छा लगी तो लाइक करिहा और कमेंट करिहा, शेयर भी करिहा, सब्सक्राइब भी करिहा संगवारी हो, और साथ ही साथ बेल आइकन घंटी ला बजा देहा संगवारी हो, है ना। और का बोलो, और बस संगवारी हो, आप मन देखता संगवारी हो, पर लेकिन मोर वीडियो ला लाइक नहीं करा, त मैं चाहता हूँ कि आप मन लाइक करे करा, है ना। अच्छा लगी त बोलता हूँ, लेकिन का है कि आप मन अच्छा कोनो कोनो वाला भी लागत होही त बहुत वो नहीं करता हूँ। तो मैं चाहता हूँ संगवारी हो लाइक करो, है ना, कमेंट करो और ज़्यादा से ज़्यादा शेयर करो संगवारी हो, अपन फैमिली मेम्बर्स हो, अपन फ्रेंड मन सो, दोस्त यार मन सो, है ना। अगर वीडियो आप मन अच्छा लगत होही त, अउ मोला लगत है कि मैं कुछ थोड़ी अउ मिलत हूँ, नहीं, है ना संगवारी। तब तक के लिए चलो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।